आन म अतरा ब्रँड छू सचिन नामेर छोरा। हा, सामळ। सचिन नामेर छेच्या पडदेर दगलाई विये। दगलाई विये। पण मालम छेनी। हा। पण सचिनेम सचिन, तीन सचिन गणारे छा। शाबाश। सचिनेम सचिन, तीन सचिन कुणकुण? शाबाश। एक सचिन क्रिकेट रमेवाळो तेंडुलकर, दूसरा सचिन भजन बोलेवाळो, तीसरा सचिन पाकिस्तानेती छोरी लाई सीमा हेती। हा, का कतो इंदु तीनी याडी एक छनी। बाप तो एक ही है बा। छोरी कुलाव छू देख छोरी। म तो रमू र भिया पबजी। पाकिस्तानेरी छोरी फसगी। पाकिस्तानेरी छोरी फसगी। म तो रमू र भिया पबजी। वा रे वा, वा, वा। पाकिस्तानेरी छोरी फसगी। शाबाश। अतरा ब्रँड छू देख। तू? म। कुवारी लायची, चार चार भेट भेट आणायची, रंडवा। ए। रंडवा म्याल म्याल सिल्लान वळा गे निल्ला। या। ए, तू काई मार साबजी केर सांगती तू? ए, तांडेवाळे सांगतो, ये खडका चूर खामेलो छो। फीकी, फीकी बोटी चरकी चेली। मोहन, ए मार कुवारो छे, एर वाया एक होच। हा। कतरी तांडरी पप्पा तार? हे लेक्का छे। मारी याडी हो, इतराज कोनी कुतो ना। हा। इतराज कोनी। हे, तम बाई छो। तम बाई छो। केवढच बाई? बाई छो कुणच? का केरो छु म? हा। आप वताळू छु। हा, जाय। माटी कती मोटो छ। हा, बोले। अन बाई कती मोट छ, ओर वतायरो काम छ, माटी कत मोटो छ, मार वतायरो काम छ। काय रे? काय रे? गल्लो, गल्लो। गल्लो गंगोज कच। ए टिपा टिपा पडो रे पाणी, महाराजा ई मारी राणी। ए टिपा टिपा पडो रे पाणी। काई कोनी वेते उन्हाळा। काई कोनी वेते उन्हाळा। कोई छेनी चंद्र सूर्य अग्नि पृथ्वी तेज आप जेला वत एकलो निराकार मरू। कोई कोनी वेते सती एकलो म वेतो मार। निराकार वेतो कोई होता। थोडा कडछोड करो रे कोई कोणा। हा। काईच कोनी वेते। शाबाश। जत म एकलो मोटो रू मोटो। पाच सोन्या वेते बाई होता। पाच सोन्या वेते बाई होता। आठ स्वरूप मार। अतीत, अभ्यागत, परूप, मूळ, खूळ, अगोचर, अगम्य, अगणित, चराचर आठ स्वरूपेरो कैवल्या तेजेश्वर म एकलो वेतो, एकलो रू, मन बाई चाय। मन बाई चाय, मन टांग फेके साई नींद आईनी, हात फेके साई नींद आईनी। अन के लोगो मा मेलोस, काई करू? मन चाय केना, मार स्वतः जीवेर मा इच्छा उत्पन्न कीदो छु इच्छा। चुटकी मारो देख बाई होता। चुटकी मारो बाई देख होता। सांभळलेला मणी भिया नरेर आवगी। नरेर पारट आवगी जब लगाडे छो बंजारा समाज। हा, ओन जायरो छ। अब ओन जायरो एकाएकी सिंधु नदी रे कोनी जावा। वत पहिले, वत पहिले। हा, जा, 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 उंदरो चालतो। साऊ बामणेरे गामेरे बाजू गावडी चरायन जाते थे। गावडी चरायन जाते थे। हाव रे। साऊ बामणेरे गावडी, साऊ बामणेरे घरेर माई जार पडवर तो जारेन जान गावडी खाल दीच। जना साऊ बामण रिशेम आन ओ गावडीन मारोच, गावडीन। गावडीन मारो देखा। गावडीन मारो देखा। सूरज भिया, एजी 101 रुपया भेट दिनो। हाव नी। धन्यवाद छ। शाबाश। धन्यवाद। आंग साऊ बामण गावडीन खाली भाटाती मारोच, माई मरण पडगी। मोहनेन राधान मालम पडगी। ए काई पापी ब्राह्मण छी क लागो तू। हा। तू एक ब्राह्मण रेताणी जार खागीच रे बाई, मारे माई मारना कोची के। शाबाश। तोन श्राप देमा छा। म्हणून काई तो काई दान देणू क जना। मारी तीन छोरी छ, नागरेशी, कोकरेशी, आशावरी, एक भेनेर बेटी रा। ये तिन्ही छोरी मन दान द क जना। बामण मानो कोनी, जो क लागो, जो तू घरे, जो तांडेम रेची, जो गामेम रेची, असो काळ आवजाळो, तारे छोरीन कोई घरेवाळ को देखेवाळ कोनी आवा। तार तांडेर माई एक बूंद पाणी कोनी पडिये कन श्राप दे दे। सिंधु घाटी नदीरेन चले जारे, सिंधु नदीरे किनार। कई उदयना झारत भीताना। कई उदयना झारत भीताना। सामळलेले मणी भिया, का केनी गलत न वाटणू की इतिहास गलत आरोच केन। जत्रा हमारा कंचा खरोच किया तमेन। हाव ने। छेनी तो छेनी बिंदास। कतराच जत्राच होता या। कतराच वतराच होता रो। हाव ने। वतरार मा धनेती धार बितन दरगे छा। शाबाश। छोरी जवान वेगी, 25-25 वर्षेरी वेगी, पण घरे कोई देखेन कोनी आरे। जना तांडेर माई असो दुष्काळ पडमलो की गामेर माई पाणी कोनी पडरो। असो ही हुंदार साऊ बामण दान देना कतो तो ठीक वे जातो केन से तांडेवाळ गामेवाळ बेसताणी ना। ये तिन्ही छोरीना रखाणू केना से वाते करे लाग वाते। काई बोल रे बामण राधे ना काई, काई बोल रे बामण राधे ना। अरे वा। काई बोल ब्राह्मण राधे ना। काई बोल ब्राह्मण राधे ना। ये पापे सारू ब्राह्मण काशीन जामेलो तो। शाबाश। ये तिन्ही छोरी नागरेशी, कोकरेशी, आशावरीन तांडेम गामेम न रकाडणो। इंदुन भार जान मेलिया मा केन, से गामेवाळ वाते करन, ओरे घरे मुणागान हुबर गेचा। जना तिन्ही छोरी चमकन, एक घरेर मुलीम जान जपगीच मुलीमा।